जतरी गोरमाटीर ताकत छ, ओतरी ताकत तमेन हमेन दखाडेर छ। सेवालाल महाराज की जय। मर्यादा महान की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। वसंतराव नायक की जय। काशीनाथ नायक की जय। गुरु रो गुरु सेवा भाया, सके दके न साथ देवाळी याडी मरियामा। तम हम जना किती दिटे असो महान तपस्वी गुरु रो धर्मगुरु डॉक्टर रामराव बापू, मारो गुरु काशीनाथजी नायक, ये महाराष्ट्र राज्य पर 11.5 वर्ष राज करन राजगडान चलो गो जकोणी राजयोगी वसंतराव नायकला तमाम जेरो इतिहास सांभळन तमेन हमेन स्वाभिमान वाटछ। असे गोर कुळी में भेन डगरगे वेराळू लाखा गोर, जंगी भंगी मिठू बुकिया, हीरा रावण रंजा गबरू, आला उदळ सामत दादा, सामकी याडी जेता बाया, इनुना सेन हरदा करन, तमेन हमेन जलम देन दनिया दकाळेवा, तमार हमार सेर याडी बापेर नवाळ करन, ये टाइमेन आता मेले जकोणी खुलताबाद तालुका कन्नड आणि औरंगाबाद संभाजीनगर आतेर सेज नाळी नाळी तांडेर भाई बंध सगा सळ गणगोतेन, नाळी नाळी पक्ष संघटनार प्रमुखेन, म सेज मार भाईपणान म अरुण चव्हाणेरो जय सेवालाल। मार भाईयो, पहिल वात म खुलताबाद नगरीर सेज तांडेर नायक, कारभारी, असाबी नसाबी, तरुण, लावा लष्कर, मार याडी भेनेर म कळजेर गाठे गंदी नवण करू छु। का तो म अपेक्षा कनाई किदो तो कोनी योगीराजेती, दिगंबरेती, वाल्मिकी हिंदूती, सेती बोलतो रू। पण अतरा लोक आयो, ई वात म कनाई अपेक्षा कोनी किदो तो, पण तम आये, अन खुलताबादेन दकाळ दिने की हम गोरमाटी आप जीवते छा। मार भाई, ई वात गळमोट छ। दुसरी वात, भारतेन स्वातंत्र्य मळन 78 वर्ष पूर्ण वेगे। आम्हाला बोलेवाळ बोलला के, केवाळ केना के। पण मार भाईयो, मार भेनो, तमेन हमेन अब डिसाइड करू लागिये, डिसाइड। राजपाल भिया, फक्त आपण केती वात चालेवाळो कोनी। सवार ये लोक जर एसटी आरक्षण न दिने, ये लोक एसटी आरक्षण न दिने कहा, तो ई आवडीक जाड खालदीर सरकार छ, ई जवळपास काही को 1 फूट जाड खालदीर सरकार छ। आणि येन जर चिमटा लेर छ आणि इंदून जर इंदूर अवकात दकाळेर छ, तो जिल्हा परिषद पंचायत समितीन हम बहिष्कार नाकिया, का तो हमार आरक्षण। मार भाईयो, खेळ देखो खेळ। म तेलंगाणा बाउंड्री छु, म तेलंगाणा बाउंड्री छु। म अन माती मोटो हम तीन भाई छा भिया, हम दी भाई विजयंती छा, अन हम माती नानक्या काही को एसटी सर्टिफिकेट ले मेलो छ। का तो खेळ घणो कर मेले छ। आणि ये सरकारेन तमेन हमेन दकाळ देणू लाग्या। कालेन तो हम वॉर्निंग होते ती पोर्यागडेर मीटिंग येती वॉर्निंग देना के छा। जर बंजारा समाजाला तुम्ही जर हिंदू म्हणून जर बरोबर घ्यायचं असेल तर एसटी आरक्षण पाहिजे, आणि नाही देत असाल तर आम्ही या हिंदू धर्मावर बी बहिष्कार करू आणि आमचा धर्म आम्ही स्थापित करू। का तर आम्हाला आता आरक्षण पाहिजे। आम्हाला जर बरोबरीला घ्यायचं असेल तर आम्हाला आरक्षण पाहिजे। का तर हा समाज ऊसतोडी करतोय, हा समाज आज मजुरी करतोय, हा समाज आज भारताच्या, स्वतंत्र भारताच्या या लोकांनी जर आम्हाला बरोबरीला घेतलं असतं, आज वर्षाला 1% जर बरोबरीला घेतलं असतं, तर आमचा समाज 78% समोर राहिला असता आज। का तो आज हबल हबल हमार छोरी केला की भा, अबे तणु हमार खासदार छेनी। का तम हम एकजुटीर दकाळे कोनी। भ्याव, ई एकजुटी जना आपण ताकद दकाळ्या। मुंबई मा, मुंबई जना बंद करिया अन दिल्ली रायसीना हमार तांडे पर हम स्वतः कब्जा करिया, होते तणु हमेन वात मळे। का तो हमारो तांडो, हमारो राज सेवालाल केन चलो गो छ, अन हमार तांडो लेर वात आवगी छ, अन ये सर मार भाई बंध सगा सळ गणगोतो, तम हम आपण ताकत ई करा, अन अब आयवाळे दनेमा, आपणे आयवाळे दनेमा, केदु? 17 तारीखेन मुंबई बंद करेर छ, मुंबई। छो काई तयार? छो काई? मारी याडी भेनो, छो तम तयार? आज तडकेम आपणे सारू बेजावा चाल जाय, पण आयेवाळ पिढीन तडकेम कोनी तो एसीम बसारा अन IAS, IPS N उंद मोठेती मोठो अधिकारी बणान हमार गोरमाटीरच कोनी तो ये भारतेर का तो गोरमाटी बदलेन कच कि हमार एक बंजारा गाए, जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वाले को जीने की राह बताए। आतेर लोकून जगेरो कु वागेरो कु वाट दकाळेवाळ ईच बंजारा समाज छ। आणि ई बंजारा समाजेर छचापरूना मोठेती मोठ वात ताकद मळाया, तोज ST आरक्षण आपणे बेटबेटान कामी आय। एर सारू मार भाईबंद सगा गणो तो तमाम ताकद करा आणि 17 तारीखेन मुंबई बंद करे सारू आयेर छ। आणि ई वात केन म जापा तमार टाइम लेतो कोनी। का तो वेळा घण वेगी छ, ओतरा गळ म 2.5-3 किलोमीटरेती चालते आये छा। सेवेन ताकतेती आये, एर सारू आजे गोळा म तमार सेर कळजेर गाठे कनती नवळ करू छु। आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आता राजपाल भाऊंनी सांगितले, पाच जे निकष लागतात STचे जे निकष आहेत ना, आम्ही पाचही निकष आज भी फॉलो करतो, आज भी फॉलो करतो। पहिला की तो गावापासून दूर असायला पाहिजे। आमचा तांडा आज बी गावापासून दूर आहे। दुसरा, त्यांची, म्हणजे काई कच ना, आपण बोली भाषा नाळी छ, आपण बोली भाषा नाळी छ, रहनसहन नाळी छ, खानपीन नाळी छ। अरे कर्नाटकेर गोरमाटी बी सोळाई खावच आणि एक खुलताबादेर बी गोरमाटी सोळाई खावच मार। ही निकष हम लागू वच। आणि ये से आदि मानव आदि ये जर दिटे तो पूर्वी काई को वकाळन बोटी खायेर पद्धत जर दिटे तो फक्त गोरमाटीम छ। आणि वागज लोई पिवच वागज, आणि ओर बादेन लोई खायवाळो समाज धरती कोई छ, तो ऊ गोरमाटी छ मार भाई। ये से पाची निकष हम लागू कराचा, एर सारू महाराष्ट्र गव्हर्नमेंटना हम अब फक्त समजान केरे छा, आयेवाळे दनेमा सेवालाल केगो छ भिया। काई केगो छ? मानिये ओन मनाव, मानिये ओन मनाव, अन न मानिये ओन भुंगळ्यार सोटा लेन आव। का तो भुंगळ्यार सोटा शिवाय वात जमेवाळ कोनी। एर सारू मार भाईबंद सगा संगन गोतो, तम सेवेन साथ दिने, अतरी ताकद आपण वारंवार भरते जावा। 17 तारीखेन मुंबई जाहीर कर, ई ताकद दकाळा, अतरी वाते केन थांबू छु। हा, सॉरी। हा? विभागीय छे नी? 14 तारीखेन, 17न मुंबई बंद करेर छ। छत्रपती संभाजीनगर तमारो जिल्हा छ, ओन बंद करिया कोनी? मराठवाडा राजधानी आपण छानी, मराठवाडा राजधानी कुणस छ, तो छत्रपती संभाजीनगर छ। अन छत्रपती संभाजीनगरेन जर वात करिया, कहा तो भिया, ये गव्हर्नमेंटेन दकाळदा रे, अरे ये गव्हर्नमेंट हमारो सत्यानाश करनाको रे भिया। कहा तो तेलंगाणार गोरमाटी STम छ, हमार बरोबरीम जे मराठवाडाम रेवाळ, कहा तो हैदराबाद स्टेटेम रेवाळ, वो लोक STम छ न हम काई को VJNTम आवगे छा। अन आपण जर मराठवाडा ताकद छत्रपती संभाजीनगरेम दकाळिया, अन वो महाराष्ट्र गव्हर्नमेंटेन दकाळा केदा की हमेन वलटो हैदराबाद स्टेटेम घाल दो, नहीं तो ST आरक्षण दो। एक तो ST आरक्षण दो, नहीं तो हमेन हैदराबाद स्टेटेम घालो। कहा तो भिया दीज वाते छ, एर सारू 14 तारीखेना छत्रपती संभाजीनगरेन मोर्चा छ, वो मोर्चाम भी शामिल वेणु, अतरी वाते केन थांबू छु। जय गोर, जय सेवालाल।